प्लीज भाई लोगिन तंगा वीडियो को पूरा देख दिया लोगिन, प्लीज देख दिया लोगिन। ए भौजी काल कहाँ गए सखी बड़त में काल दिल लेके उड़ गई दिल दाद बरतिया हो दिल ले कूड़ल बा औरी कुछ भइल बा। अरे नयन से नयन मिलल आ सखी कालू के रतिया हो कौन से नन मिल गए। अरे भौजी कथी करे करली सखी के शादी रहे गइल दही देने के आज तोरा सखी की ब्याह रहे। हाँ हाँ आ सुन ना जमना से नैना मिलल बा फिर से ब्याह करेगा बा। हाँ हाँ आओ दिन ब्याह में कौन चीज लागल हमरे ही देहिया पर फूल लागल फेंके फेंकला के बाद कथी कइलक रगरे लागल हमारा सुन छतिया से छतिया रे छतिया में छतिया सब लगा देले बावन ब्याह तो ओकरे से करेगा बा। हाँ हाँ तो कोहा सुहागरात के पतिया सोहागे राती भीड़ पलंग पर लेके गिर पलंग पर लेके गिर गए बा। रतिया में बड़ी भल पड़े लगन हाँ हाँ ए भौजी आ कौन चीज लगा के भाई भाई आते लगन अदेनी पूरा फिरी तो ढाती लेटाती लगा दती रतीरी तो गिरी काटी दोस्त मित्र डाल लगिन वीडियो के न लागल खो और वीडियो अच्छा लागल त लाइक दबा देम और हौ लालका बानू वो दबा देम। अब तंका एगो बात भाई लोगिन नमस्कार हमारे एगो भाई बाड़न ये हमरे सन कॉमेडी रोस्ट वीडियो बनावलन इनका चैनल के लिंक देवल बा डिस्क्रिप्शन में अपन लोगिन जाए लोगिन इनका चैनल के जगह सब्सक्राइब कर दे लोगिन हमरा तरफ से एगो तोहफा दे दे लोगिन। चलिए वीडियो के लगा दती रतीरी तो गिरी